फाइनली वो लइका मिल गया जो बेचारा दिल से हमर इतना सपोर्ट करे, डोली लेके आ जाथे, देख सकत हो। अरे पढ़े लिखे मा धियान नइ हे, अउ सब दुनिया भर के मनखे का बनावत हे? नमस्कार, जय जोहार संगवारी हो। भैया, आज के ब्लॉग शुरू कर। आज जात हन हम ये देख सकत हो, राजश्री पब्लिक स्कूल, बिरगांव, रायपुर। किशन भैया, इतने जोर में ताली बजाएंगे, उनके जो नहीं आएंगे, अभी आगे बैठेंगे। सुपरस्टार हमारे किशन भैया, उसको भी जोर से पधार के जोरदार स्वागत करेंगे। आप देखिए, उनका ये परिचय के मोहताज नहीं है, आप सब जानते हैं कौन है। है ना, अभी उनकी नहीं आई है, डोली लेके आजा। जो अभी सुपर डुपर हिट हुआ है, इनके गाना तो पूछिए ही मत, हर किसी की जबान पे गाना है कि नहीं है, है ना? आज वो भैया आपके सामने है, इनका जोरदार ताली बजा के इनका स्वागत करेंगे आप लोग। मैं चाहूंगा कि हमारे स्कूल के समिति का स्कूल इधर आए और ये कुछ कुछ के स्वागत करेंगे। ताली बजाना ना। चाहूंगा हमारे स्कूल के सभी स्टाफ टीचर दोनों भैया का स्वागत करेंगे एक साथ मिलके, एक साथ होगा। हाँ। आप लोग जाइए ना, एक साथ जाइए ना। जोरदार ताली स्वागत करेंगे उनका। आप हमारे बीच आए भी हमारे लिए बहुत गौरव की विषय है। बोलो भारत माता की। वंदे, वंदे, जय, जय। और आप सब लोग आगामी गणतंत्र दिवस के बहुत बहुत बधाई और शुभकामना। और राजेश भैया और पूरे परिवार के दोनों जो अतना सुघर फिल्म बनी, जो कि पूरा छत्तीसगढ़ में धमाल मचात हे। और खाली मोरे का तारीफ करे तो बात नहीं बने, काबर अरुण कुर्रे के छोटे भाई हे। हाँ, ये पूरा दुनिया में धमाल मचा के रख दे हे। ये दुनिया भर के मनखे का बनावत हे? घोचू कहा था दादा? तुमन काबर बोलथव, मनो मनो बोलथव। ये हमर भैया राजश्री म्यूजिक, जो पूरे छत्तीसगढ़ में डंका बजात हे, ओकर स्टूडियो, ओकर घर हे, तो बिल्कुल कहीं ना कहीं इतना अच्छा संस्कार मिले पूरे परिवार ला, जो कि आज इतना अच्छा फिल्म बना हे, फिल्म में दर्शाए, आप देखो कितना पारिवारिक पिक्चर बने हे, और एक से एक गीत अरविंद कुर्रे जी के माध्यम से आथे, और आप ला तो गर्व हे अपन भाई के ऊपर, हमला भी गर्व हे कि स्कूल के साथ साथ आप सुंदर राजश्री पब्लिक स्कूल भी चलात हो, स्टूडियो भी चलात हो, कला जगत के साथ साथ शिक्षा में भी आप मन के योगदान हे, ये हमर लिए दिल से धन्यवाद। और मैं तो यही कहना चाहता हूँ, मैं तो आज हर चीज में संपन्न हूँ, लेकिन कहीं ना कहीं मैं पढ़ाई कम करे हूँ ना, कई जगह मोर सर ला झुकाए पड़थे। तो आप सबसे निवेदन हे, आप लइका भले एक रोटी कम खिलाओ, लेकिन शिक्षा भरपूर दो। काबर शिक्षा वो तलवार, वो ताकत हे, जो अच्छा अच्छा के ना शिक्षा में काट सकथे। तो जितना हो सके मोर नौजवान साथी, युवा साथी जेन पढ़त हे, अब मोर नान नान लइका मन तो पढ़बेच करही, और लइका मन के भविष्य एकर माँ बाप ऊपर निर्धारित करथे। तो बिल्कुल अपन लइका ला अच्छा पढ़ाओ, अच्छा पढ़ाओ। काबर शिक्षा जहाँ नहीं, वहाँ कुछ नहीं। हम कई जगह ऐसे होथे, इसी से बात करथे। काबर गाँव में आप जाओ ना, तो छत्तीसगढ़ी लैंग्वेज में हिंदी से बात करथे, दोनों मिक्स करके। तो वैसे आप शहर में जाओ ना, तो हिंदी में बात करही और कुछ कुछ इंग्लिश में बात करथे। तो हम किसम से सोचा तो जैसा एक कान में घुसी, एक कान में निकल गए। हिंदी में समझ लेता हूँ, लेकिन कई इंग्लिश शब्द गलत जोड़थे। तो मैं अपन आप लोग अगर नर्वस फील करता कि यार मैं काबर आगे नहीं पढ़ गया हूँ, काबर अगर पढ़े लिखे हूँ, एकर मन के सामने में अपना नाम कमाए बावजूद भी झुकत नहीं, लेकिन कहीं ना कहीं मोर शिक्षा बीच में आ जाथे। तो कहे तात्पर्य ये है कि आप कितना भी कुछ बन लो, अगर आपके जीवन में शिक्षा नहीं है, कोई मतलब कि आप पढ़े लिखे नहीं हो ना, तो जीरो बटे सन्नाटा हो, है नहीं? तभे कहिथे, का कहिथे? अभी एक मैं पिक्चर बनाया हूँ, गाना बनाया हूँ, हर कोई इंस्टाग्राम में बइहार के हो, अंग दिखाओ तो शरीर दिखाओ तो मतलब कोई है। अरे पढ़े लिखे मा धियान नहीं हे, अउ सबो हीरो बने मटमटावत हे रे। अउ हमर गाँव के लइका मन इंस्टाग्राम म कइसे बइहावत हे रे। तो सब ला मैं मैसेज दे, काबर मैसेज दे हूँ? पढ़ लिख ले बाबू तोर समय आही रे, तब करबे तैं शेरो शायरी रे। नानकुन टूरा आनी बानी के तैं, देवत हस इंस्टा म गारी रे। देखो, जतका झन लइका अइसे बनाही, मैं फलाना जाति, फलाना, ये नहीं, ये हमर उद्धार नहीं। काबर? जाति पाति के कतको रील बना के भाईचारा ला खतम करावत हे रे। हमर गाँव के लइका मन इंस्टाग्राम म कइसे बइहावत हे। सबसे निवेदन हे, आप लइका मन ला मोबाइल मत दव, लइका मन ला आप कॉपी किताब दव। अगर अभी से मोबाइल धरही तो भविष्य ओकर खतरा में। हम तो नाम बना ले, फेम बना ले, तो हमारे पास पैसा है, सब चीज है। अगर ये चीज नहीं बनती तो ना तो हम नौकरी मिलते, ना किसानी कर पाते। तो आपके जीवन में पढ़ाई जरूरी है, यही कहना चाहूँ। आप अपन लइका के भविष्य आप माता पिता मन बढ़ा सकते हो, बिगाड़ सकते हो। तो जितना हो सके वैसे तो स्कूल में हम बहुत नाम सुने, अच्छा पढ़ाई होने लगे और बहुत अच्छा स्कूल में आप मन पढ़ाई करात अपन बच्चा ला, ऐसे निरंतर पढ़ाई कराते रहा। और बिल्कुल एक न दिन, अरे भले नौकरी नहीं मिली, लेकिन सफल इंसान तो बनिए ना, नॉलेज तो रही। ये चीज होना चाहिए। भारत माता की जय। अच्छा, सुघर बात कही किशन भाई, एक बार जोरदार ताली बजाएंगे आप लोग। और हम चाहते हैं कि ऐसे अवसर हम लोग बार बार नहीं मिले कि किशन भाई हमारे स्टेज में आ जाए, है ना? एक गाना, एक आवाज के भाग्य के मंच में मैं भक्ति गीत गाऊं, तो मैं कराटे वाला सिस्टम है भैया, ब्लूटूथ से चालू होगी, ब्लूटूथ, ब्लूटूथ हो जाएगा ना, ब्लूटूथ ऑन कर दीजिए। एक गीत जो कि मोहम्मद अजीज साहब गाए हैं, सदाबहार गीत, आप सबको सुनाना चाहूँ। ये आप कनेक्ट कर दीजिए, वो उनको कनेक्ट करके देंगे। कैसे लगा प्रोग्राम, बढ़िया लगा कि नहीं? नाम नाम लेते हैं, अच्छा अच्छा मचाया जी, उसी से नहीं। अच्छा लगता है बच्चे देखने में, ज्यादा तो नहीं पढ़े हैं, छठवीं आठवीं तक पढ़े हैं, लेकिन पुराना दिन याद आ जाते नहीं। अगर कोई भी कलाकार जन्म कहाँ से, मुझे पता है, यहीं से जन्म लेते हैं और उसमें मास्टर मन आगे चल के ना धीरे धीरे पढ़ा सिखा सिखा के सुपर स्टार बना देते हैं। अगर किशन सिंह भी शुरुआत करे तो स्कूल से करे, ओकर बाद हम पंथी गाए हैं, पंथी भजन में जो है, राम भजन में जो है, तब जाके तू बल्लू बलवत कभी बजा। और आगे छत्तीसगढ़ ही में है। और निवेदन है, जो जो पिक्चर देखने के है, जाहू काबर, आपको एक टिकट से करोड़ों के हॉस्पिटल बन सकते हैं। हमारी जितना कमाई हुई हॉस्पिटल के लिए। अब इधर स्थिति कहाँ पर है? भारत माता की। ज्यादा मैं बोले तो नहीं है, लेकिन कई स्टूडेंट मन ला ये बोला कि अच्छा पढ़ाई करा, और जैसे मैं असली मरे करे, वैसे मत बन जाए, तो अच्छे से पढ़ाई करा और भगवान से आशीर्वाद करता हूँ कि सब एक अच्छा सफल इंसान बना। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तीसरे नाम से वो गीत बने, जीना है तो पीना है। कई आदमी ये समझते हैं कि शराब ही जिंदगी खराब है। तो निवेदन है, ये गीत जो बने हैं, प्रेरणादायक गीत है, संदेश भरा गीत है कि आप अगर अपन जिंदगी में जीना पीना तक सीमित रखे, तो वास्तव में जेल जाए। ये एक किरदार निभाए, जेमा सिगरेट पिए थे, दारू पिए थे, गांजा पिए थे, तेकर का होइस? ओकर गलत काम के गलत परिणाम के गलत अंजाम होबे करही। और पुलिस वाला मन धर के लेके सब कुछ कुछ लिखाते। तो ये हमें शिक्षा डायरेक्ट बात ये बता है कि शराब खराब है, नशा नहीं करना चाहिए, का नाश है। तो समाज में हमन पिक्चर के माध्यम से ये संदेश दे हैं कि आपके दमांद भले गरीब रहे, लेकिन अगर हमर दमांद अगर करोड़पति रही ना, अब वो गरीबा रही तो बेकार है। अपन बेटी ले घर में जाओ, जेकर दमांद है, जे घर सही सही रहे, दारू भक्कल ले दूर रहे, नहीं तो कहा तो अब जीना है तो पीना है, 24 घंटे पीना है, सुनता जरूर वाले होते, और मेरा रखना है, और मेरे गाँव को लेना है, पैसा पाछे कर सुना, पाछे करे राम। आगू करूँ, पाछू करूँगा है, लेकिन पैसा ला शराब में मत गवाओ। ये दोस्त हमन दे हैं कि भैया शराब में उद्धार नहीं है, जितना हो सके सादा जीवन रहे, सुखी जीवन जियो। सादा, अरे चार दिन के जीवन रे, मस्ती में जीवन रे, खाने पीने आनी जानी, फिर का नाम कमा ले रे, खाने पीने आनी जानी, फिर का नाम कमा ले रे, जीना है तो जीना। तो ये दारू महाप्रभु के सेती जेल अंदर की, और किशन सेन है ना, हमर दाई ददा समाज में बढ़ावत ही तेकर सेती मन जीना जैसे ही रही मत। तो अपना सुनना है, अपना जेल जाना है, तो पारिवारिक सुख भोगना है, है ना? तो बिल्कुल नौजवान साथी मन से निवेदन है, अपन जिंदगी में जितना हो सके शराब से दूर रहो, मांस मदिरा से दूर रहो, गुटखा पानी सिगरेट में जीवन नहीं है भैया, जीवन यही है। जे दूसर ला सुख देख के सुख रहिथे, अपन परिवार ला खुश करे। तो अगर शराब से ककरो भलाई नहीं है, तो ये पिक्चर के माध्यम से हमन संदेश देना चाहे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता की, वंदे, वंदे, जय। देख सकत हो, पूरा बच्चा मन फोटो ले, काकर में फोटो लेवाना है, किशन सेन भैया मेर, ऐसे ना नहीं। जाना तो सेल्फी लेना। जा, जल्दी जा। भारत माता की चिल्लाने। और आओ भाई, चलो नहीं आओ। आखिरकार हमला फाइनली वो लइका मिल गया जो बेचारा दिल से हमर इतना सपोर्ट करे, डोली लेके आजा ल देख सकत हो, एक से एक गाना गावत हे और सब ला अपील करत हे कि हमर पिक्चर देखे बर आवत हे। देखो, नानचक लइका हे लेकिन हमर पिक्चर और हॉस्पिटल के सपना समझ गे, लेकिन तुमन कब समझहू रे दादा? देखो, एकर आईडी का नाम है भैया? रुपेश रोशनी के, रुपेश रोशनी ब्लॉग, रुपेश रोशनी ब्लॉग में है भैया। कितना और लइका आवेदन करत हे कि भैया पिक्चर देखे ला आवा, निवेदन करत हे, तो आप सब जावा, एकर आईडी देखा, कितना सुंदर सब ला अपील करे कि डोली लेके आजा फिल्म देखे बर आवा। और रील्स भी बना, गाना भी गा देना बेटा, का गाना का बता दे। डोली लेके आजा गा दे। गा दे। जीना। आजा मोर दुल्हा राजा, के आजा मोर दुल्हा राजा, आओ जीना तो पीना है, 24 किसी, आओ मोर गाँव के मीना है, पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना। ये लइका है जो ना देख सकत हो, कितना अपील करे बेचारा दिल से। धन्यवाद मोर बेटा, मोर बाबू ना। और बिल्कुल इसने मया दुलार पूरा छत्तीसगढ़ में मनाओ। ये लइका हॉस्पिटल के सपना समझ के अपन भी सपना समझो और अपन योगदान दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कुछ आदमी कहते किशन सेन अश्लील गायक है, उल्टा पुल्टा गाना गाथे कि अगर मैं अश्लील गायक उल्टा पुल्टा गाते ना, ये लइका मन के मोला मया दुलार नहीं मिलती। सब कोई जानता ना मोला? मोर फेमस गाना का हरे? हाँ, लोगन जानते ना, दबा बल्लू के ही नाम से मोला जानथे, बच्चा बच्चा मोला मया देथे। अगर इसने गाना में अगर आप मन ला लगथे कि मोर मया दुलार मिलही, तो बिल्कुल मैं इसने गाना गाहूँ और मोर लइका मन के मया ला पाहूँ। जो जलने वाला जलत रही, लेकिन बल्लू देखो, नान नान लइका मन कतेक मया दुलार देथे, है ना? एक बार बोलो दबा। पिक्चर देखे कि नहीं? हाँ? देखे हन, देखे हन। देख डरे हो? हाँ। एक ऑटो भरा के रहने, एक ऑटो। ऑटो, अरे दू गइस ला। पिक्चर देखे हो? लेवा साथ में गा दो गाना दोस्त। जीना है तो पीना है। देखो, ये मया मिलथे बल्लू ला, और अइसने मया मिलत रही हमेशा। मैं अइसने गीत बनात रहूँ और अइसने मया पात रहूँ। काबर मोला चार झन यूट्यूब में बैठे वाला खुश नहीं करना है, मोला जमीनी स्तर में गाँव के हमर लइका, हमर नान नान सोना बाबू है, ये मन ला खुश करना है। और एकर मन के मया मैं हमेशा पात रहूँ और बिल्कुल अइसने गीत बना दूँ, जलने वाला जलत रहे। अइसे जी? ए नोनी, चल। शाबाश। ये देख तो लइका मन का पूरा आथे। हाँ, हाँ भैया, चला। चला बैठा। चला देखा जी मोर कोती ला। एक नंबर। चलो, अरे जीना है तो पीना है, मोरे गाँव के मीना है, पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है, पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। यही रीजन है जो किशन सेन और डोली लेके आजा टीम ला कोई उखाड़ के नहीं फेंक सके। काबर? अरे तुमन तो पैसा में लड़हू ना, अपन दिमाग से लड़हू, लेकिन हमन दिल के साथ लड़त हन। हमर इतना सपोर्टर है, नान नान लइका जब हमर इतना मेहनत, मया दुलार देवत हे, कोन का बिगाड़ ली हमर यार? भाई तो सबसे बड़े होथे तोला जलत हवय सब, तोर पोस्टर ला फाड़त हवय। देखे, लइका लइका ल पता है, देखो, लइका लइका हमर सपोर्ट में है, तो अगर कोई कुछ नहीं बिगाड़ सके, जे भगवान स्वरूपी लइका है, तो समझो यार, हमर कंटेंट में दम है। अरविंद कुर्रे जी बहुत अच्छा पिक्चर बनाए हैं, महेंद्र महेश्वर जी बहुत पिक्चर बनाए, बहुत अच्छा अभिनय करे हैं, तभी लइका लइका मन के हमन ला मया दुलार मिलत हे। और ये पैसा देख बलाए वाला भीड़ नो है यार, और ये मतलब पैसा नहीं दिया कि नड्डा खाबे बाबू, हमारे बारे में बोल के, दिल की आत्मा से बोलत हे, अपन अंदर की आवाज है जो हमन ला सपोर्ट करथे। और तुमन मोर मया करथव नहीं? ये बल्लू के मया है, कैसे जी? बता जी, पोस्टर फाड़ने वाला ला का कहिबे तैं? हाँ? पोस्टर फाड़त हे, ओला का कहिबे? कुत्ता कमीना कहिथे। हाँ, एक नंबर। हाँ, ले ले भैया। हाँ भाई। हाँ, हो गया। चलो, ठीक है। हाँ। हाँ। वो तो रुक जा, रुक जा भैया, वो दे। हाँ। मोबाइल रखे क्या? आजा। हाँ, मैं डाल दो। आजा। हाँ। हाँ। भैया, वो देशभक्ति गाना लगा दे एक बार साथ में। मर जाऊं। वीर गति हो जाही, तोर देश के काम तो आही। भले वीर गति हो जाही, तोर देश के काम तो आहूं। मोला तोर संग मया, ओ देश से मया भी ज्यादा है, रानी वादा है। क्या बात, जय जोहार। जय छत्तीसगढ़। कैसे जी, बूंदी बूंदी मिलिस हो जी? नहीं मिले यार, कहाँ कभी। आज का मनाए हो, का दिवस मनाए हो? 26 जनवरी। कल अउ मनाए हो का? हाँ, हमारे स्कूल में होई। अच्छा, तो ए तुंहर स्कूल नो है? नो है। काकर स्कूल रहिस हे? अच्छा, तोर स्कूल रहिस हे जी? हाँ। बच्चा।